ए जी। हाँ जी। दबाइए ना। क्या? सब्सक्राइब के लाल बटन और साथ में घंटे का बटन भी और कर लीजिए ना। सब्सक्राइब परजीत बा अलबेला म्यूजिक। म्यूजिक बाय रविंदर मेहता। Presented by Albina Recording Studio, Simra। हम बनिला रे कोरी पिया रुसतरे हो, लेकिन लॉलीपॉप मिठाई मुंह में ठूसतरे हो। हम बनिला रे कोरी पिया रुसतरे हो, लेकिन लॉलीपॉप मिठाई मुंह में ठूसतरे हो। हके जो बने दोनों चूस गइल दूध बिना बबुआ सूख गइल, भौजी भी सूख गइल। दूध बिना बबुआ सूख गइल, भौजी भी सूख गइल। अरुण बाबू, देवरो तो बड़ा अच्छा, तोहर भैया पियले जैसे बच्चा। ऐसे करी है जे रोज रोज गलती, सुना उनकर बिगड़ जाए ढांचा। हम दूध के उठाना भौजी करतनी हो, दूध पिलिए में बबुआ ला भरतनी हो। लेके कटोरा मुँह घोस गइल। दूध बिना बबुआ सूख गइल, भौजी भी सूख गइल। दूध बिना बबुआ सूख गइल, भौजी भी सूख गइल। मिलल पियावा मरद बा अनहरी, घोड़ी लोटा में हॉर्लिक्स के पाके, नाश्ता कोहरे बनम चार कहरे। सुनाइयो बबीता अंकित माली, पिंटू जी भी से घिच गइल दही के छाली। राजकुमार रंदर पिया खोस भइल। दूध बिना बबुआ सूख गइल, भौजी भी सूख गइल। दूध बिना बबुआ सूख गइल, भौजी भी सूख गइल। हम बनिला रे कोरी पिया रुसतरे हो, लेकिन लॉलीपॉप मिठाई मुंह में ठूसतरे हो। हके जो बने दोनों चूस गइल। दूध बिना बबुआ सूख गइल, भौजी भी